सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी हसनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक सारे मौज घूमे। पोत्र देखण आ गया अक दादी के करण लागी बेरा ना। तो भई जाडा हो रहा घणा कसूता, अर मेरा पोता की कोनी आसंग, खराब हो रही सै, सिड़क लागी माड़ी सी। तो बस फेर इस तै न्यारा के वीडियो कोनी बणी। कोई ताक्षी लेके बैठ जाए, कोई मैं लेके बैठ जाऊं, तो मखा अपनी बात बतला लेंगे। अर गेर भी करड़ा दिया, 3-4 दिन हो गए, जमा ए जोर का गेर राख्या है, कसूता है कसूता। बोल पड़ पोता, बोल पड़े राजा। फिर मेरा मनड़ू का नाना फिर न्यू कहोगा, अपनी पोती नै बोल बाली बैठा दे है, धमका के नै बोलण कोनी देंदी। अरे नु कोई पारे पारे पोतन भी धमकाया करे सै, कोई भी कोनी धमकाया करे। नु पारे पारे राजा तो नुए बोल्या करे, नुए नुए, नुए नुए बोली बोली करया करे नु। ये नु खेलूं ये दादी, नु, ये नु खेलूं। डटदी तो सै कोनी, के करा। ये हाथ लुके ना, इसका बेचैनी होई ना, जब बैरा सा मचा देगी। इब तो काल तो लको रे साई ना था न। अर ना तो फिर यो मुंह भी ठर ज्या सीला जमा अर हाथ भी ठर ज्या अर फिर आपे जाडा लागण लाग ज्या। अर रोटी राटी बना ली, खा ली, काम कुछ कर लिया, कुछ रह रहा है। अर धुंध इब हटी नहीं है, निक्की न्यू है, भैंस भीतरे सै, उन्हें बांध दांगे, शायद एक में बाल चाल है। अर बाल तो जाडा में बिना हुई लागेगी। इताक्षी, पाणी में हाथ ना दिए बेटा तू, तेरी सील घणी लागेगी इसका। हाँ, हाँ, बता दी मम्मा ने, नु कदी हिड़क ना देगी, मेरा है और भी घणी। हाँ, नु बता दी। और तो भाई के बतलावां, के बतावां आज, न्यू बता दिया कोई कोई बात याद आ रही है कई दिन की, कई दिन की थी ध्यान में तो बताण की तो। और फिर वा छोरी आए गई, परसों आ रही थी जेठ आली, उससे की न्यू कई बार कर ली थी वीडियो बनाण की जी में, फिर कोनी बन पाओ थी। न्यू दुख सुख का न्यू कोई जिक्र चाल ज्या, भाई न्यू कोई ध्यान में आ ज्या, न्यू कह दिया कि मैं भी ब्रैन से हो जाओ, बेरा कोनी म्हारे तो कदे सुलटे आओगे, बेरा कोनी म्हारे तो कदे रसाई आओगी। एक बार बिगड़ जाए, बिगड़दी तो टेम लागे, फिर न्यू कहा कर 12 साल में बोल्या कुरड़ी की भी बावड़ है। भाई उसने भी फिर ठा के खेत में गेर दे। तो इब तो किसे की बावड़ जा, किसे की ना बावड़ है। तो न्यू ही बात थी उससे, पर पहले तो दो भाण ब्याह राखी कट्ठी ये, छोटी एक मेराण की थी वा, अर एक या। अर बाप गुजर गया पहले में तो, मेनका का ब्याह था ना, समित्रा आली का जब तो, अर फिर उस तो पाछे फिर वो बिणोइया, वो गुजर गया। फिर उस तो पाछे वा बाण थी, वा गुजर गई। अर फिर कपिल का ब्याह था जब वा माँ गुजर गई। चार माणस गए घर तै। और माँ तो पहले, 7 साल पहले खुद का बेटा, कपिल तो बड्डा था, जेठा दिल्ली गया था नौकरी नाकरी करण के में, प्राइवेट, और उड़ै तो वो इसा गायब हो गया, पाया ही कोनी। सारे टोह लिया, सारे फोन बंद, फोन बंद होया पाछे बालक पावे कित। उस तो पाछे फिर वा कई साल पाछे, 4-5 साल पाछे गुजरी वा माँ भी और वा मौसी भी। अच्छा, अच्छा तो, अच्छा तो। और तो कह्या करो भी मरे का सबर आ जा, जिंदा का तो क्यूकर आओ, ना नी बेरा पटे वो मर रहा सै, ना नी बेरा पटे वो जिंदा सै। जमा न्यू रो रो की, रो रो की आंख फोड़ ली छोरी ने कती। न्यू ही बटेऊ ने, न्यू ही छोरी ने। गाभरू 20-22 साल का बालक चल्या जा तो फिर के बचे सै। सारी बार इब आ री थी, दोनों करे थी, न्यू लखाई जांदी, साधना कानी खेत क्यार में जांदी, तो भी काकी को दिखाई इसमें दिखे छोरा, दिखाई इसमें दिखे छोरा। बहम तो होए जा माँ के, औरां के न्यू, म्हारे के स्यां के न्यू हो रहा था, ये कित गया छोरा, पाया कोनी, कित गया, पाया कोनी। ओ रे, अर तो ले तो, इसने भी काढ दूं, थोड़ी सी बार काढ दूं ले। तो इब 7 साल पाछे आ गया वो छोरा। इतने साल, इतने कष्ट के लिकड़े, इतने कष्ट के काढे, बहुत घणे, बटेऊ भी बीमार हो गया सौदे में, अर बहुत घणी बिरान माटी चाली न्यू कसूती करड़ी। अर छोटे बालक थे और दो, एक छोरी एक छोरा, वह भी ब्याह लिए। अर तो बेटा, बेटा, अर वो बड्डा था, तो ईब क्यूकर के भेद लाग्या, कित के बेरा लाग्या, न्यू नौ बाहण आला छोरा फौज में लाग रहा है, बेंगलोर कानी, उड़े पाया वो जब वो, तो ईब छोरा हो रहा था उसका, छोटला छोरा का, अर छोरी का भी छोरा हो रहा था। तो जब उसका दसोटन सा करया, जब आया फिर वो, लेकिन वो बाहण आला छोरा उस छोरा ने, अर ब्याह भी करवा रहा वो। तो 5-10 दिन, 15 दिन किसे अपने डटकी गए, क्यों ताकि मकाम लाग रहे थे, वा बहू भी नौकरी लाग रही थी। अर तो ईब अपने फिर वो परमानेंट अपने घर ना आ गए। तो ईब सुलटे आए छोरी के ले, दोनों तो अपना छोरे इकट्ठे हो गए, बहू आ गई, दोनों छोरी ब्याही गई। अर मौज होगी जमा। एक आखी बोले, मसां सुलटे आए सैं, जमाए बिरान होगी, न तो माणस नै हार नहीं माननी चाहिए। के बन के वो कहा करो ना, हर एक काली रात के पाछे सवेरा तो हुआ ही सै, तो वा बात सै। सारे काम करने पड़े, न्यू ब्याह करया जिब भी हर ढंग पे याद आवा अपना बालक। अगर रोटी खांदी तो भी न्यू कर दी, तन्ने तो खा ली बेटा, बेरा कोनी भूखा सै, बेरा कोनी खाई सै। अगर भाई न्यू सोंदी जाडे जुडे में भाई ओढ़ के रजाई तो न्यू कर दी, तू तो रजाई ओढ़ के सोगी, बेरा न बेटा न किमे मिल रहा सै के ना। न्यू आए रे मेरा पोता बतलाओ रे। और बता दे, और बात बता दे पोता, और बात बता दे। मैं बोलूंगी ना, जे बोलेगी, चाहे फोन फान आ रहा हो, चाहे हम आपस में बतलाने हो, इतना रोला घाल देगी। रुक्के मार मार की, रुक्के मार मार की, हमने एक नहीं सुनन दे। और वो बैठे रहेंगे ना बोल वाले, इतना खुद भी बोल वाली बैठी रहेगी। और कपिल का फोन आ जाएगा जब मजाल के या बात कर लेने दे। और वीडियो कॉल आओगी जब तो एक से नहीं मन लखाई जाएगी उसका, बोलना कोनी, बोलना बंद कर देगी। अरे नर्री बात बताओ। अरे खेलन जब लग गए, जब हाथ बाहर काढ दिए इसके। अरे उल्टे इसने बेरा जब पटेगा, जब उल्टे भीतर करूंगी। ठर ज्या, इतनी बार में एक कस्यात लग गया है। भयंकर जाडा पड़ रहा है भाई, बच के रहो और बचा के ये बालकां न रखो। बहुत घणे बचा बचा के रखा हर, फिर भी देख देख के तोड़ी काढ लिया इसे। अरे मान जा पोता, अरे मान जा। और फिर भी माड़ी मोटी लाग गई, देख ले, बड्डे कई लाग जा है, बालकां की तो के गुदड़ी है। माड़ी माड़ी जुकाम सा मेरा भी हो रहा है, साहिल का तो करड़ाए हो रहा है, तो सारे ही लाग जा है सीलक। कि मैं नुहावां धुआवां माड़ी मोटी जब लाग जा से। अरे छो मांगे रे दद्दी ने, अरे मनु छो मांगे रे दद्दी ने। पूरे रोले घाल रहा है। तो एक घाम की बाट देखा जमा मुंह बाई लकड़िया तो शायद घड़ी बार आंगन में बैठ जावा, तो उड़े शायद एक घाम खुल जा, बालक का भी जाडा खुल जा, घाम लकड़िया हो तो। अर ना तो आड़े तो ठर्रा से यो ढूंढी। रात ने तो न्यू आया, अर इब दिन में ठर्रेगा कसुत्ता। के करा तो? जाडा तो पड़ेगा, जाडा का टेम आ रहा है, इब सकरात दौर तो पड़ना शुरू हो गया। पहले तो सकरात पड़ता। इब तो पूरी जनवरी पड़ेगा। कै तारीख होगी आज? 8 होगी ताकसी। हाँ, तो 8 तारीख होगी, जब 20-22 तो मान ले, ये सारे पड़े सही तरह तो। हाँ, सारी बात बता दी भाई। वानू सेठ ने तो इब समझ तम लियो के कही। हाँ, मेरी ये मेरी बता, रे मेरा राजा, अरे बदमाश पोता, अरे बदमाश मानड़, अरे बदमाश पोता। राम राम और कर दे सारे नू, ए नू हाथ जोड़ के माम माम कर दे। माम माम भी करा भाई, मेरा सेठ तो देख राम राम भी कर दी से। ओए री ए, बड़ा स्याणा पोता हो गया भाई मेरा तो, बड़ा स्याणा राजा हो गया रे यो तो दादी का। हैं? कुण बोला से नू? नू फोन का में कुण दिखा से मेरे मानड़ ने? दादी पोता आपां ए सां, आपां ए बैठे सां दादी पोता। नू देखो ये दादी, कुण छे ये, कुण छे ये? नू देखो, नू देखो, नू देखो। ये को, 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 को। ये को, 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 को। ये को, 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 को। ये को, को, मोको, को, को, मोको। ये को, को, मोको, को, को, मोको। ये दे, दे, दे। राम राम भाई सारया ने। हम तो दादी पोता न्यू लागे रहांगे। और तम अपनी वीडियो देख ल्यो। ओहो। हाँ, याद नहीं रहंदा भाई कती भी। समधण से एक मेरी, और पूनम बुधवार नाम तै चैनल है उसका, और बहुत बढ़िया बढ़िया ब्लॉग बनावे है, तो एक बार जाके जरूर देखियो उसने, सब्सक्राइब करियो और वीडियो देखियो। बढ़िया सी मजाक की बढ़िया वीडियो पाऊंगी, और फिर और बनाने लगेगी, फिर मड़े जाडे कम हो जाएंगे जब वो नाटक, फिर वो नाटक देख्या करियो। तो भाई साथ दियो, सपोर्ट करियो। समधण ने म्हारी ना, ना, ना कह देगी कि चौधरण ताई करा, कई दिन हो गए, कई हफ्ता सारा हो गया, याद कोनी रंदी। इबी तक सिन याद दिवाई है, जब जाके आखिरी में याद आई है। आ तो भाई पूनम बुधवार नाम तै चैनल है, जाइयो उस पर और देखियो वीडियो है ना, और साथ दियो। तो राम राम इब सारया ने।